जय भवानी, जय सेवालाल। तम देख रे छो RB नायक TV Banjara YouTube channel. मार नाम छ रामजी नायक पवार, घमिया नायक तांडा, गाम मुनगेपल्ली, तालुका नारायणखेड, जिल्हा संगारेड्डी, तेलंगाणा। 1 तारीख, 8वो महीना, 2024 साल, रामजी नायक जाधव, हुनकीबाई जाधव, दोई पति पत्नीर छोवा पुण्यतिथि भजन कार्यक्रम, अल्लादुर्ग तांडा, तालुका आंदोल, जिल्हा मेदक, तेलंगाणा। कवि गायक लक्ष्मण महाराज, पीरा नायक तांडा, गाम डामरगिद्दी, तालुका नारायणखेड, जिल्हा संगारेड्डी, तेलंगाणा। लक्ष्मण महाराजेन सन्मान करेर म आवचो। Hello, hello. धन्यवाद, धन्यवाद। अल्लादुर्ग रहिवासी, तांडे नाम काय को? हा, करतानी हमारे बापूर आज छोवा पुण्यतिथि मनाय करतानी। हा। हम आज हालो, हालो। ये बापूरे का पुण्यतिथि कार्यार माई उपस्थित वेगे हमारे आए हुए गायक मंडळी, हमारे शक्तिनगर गोपाल महाराज, हमारो चंदर महाराज भजन करतानी को, हमार गोपाल महाराज वगदळकार, श्यामा महाराज मुक्तापुर, नेहमी हमुन जिव्हाळा कनेती प्रेम करेवाळ। वाह। असे बापूर चार बेटा का? छो बेटा, छो बेटा, चार बेटी, असे भारे बडे भाग्यती अवडा मोटो परिवार छे आणि अवडा प्रेमेती पुण्यतिथि मनारेच करतानी हमुन बी आठवण किदे करतानी हम से आवगे त बडे प्रेमेती शांत रूपेती से कार्यक्रम चालरो छे। करतानी छो भाई इंद्रो परिवारे समेती एक पुष्पहार आणि शेल्या टोपीरो सन्मान, 101 रुपया पारितोषिक दिने। धन्यवाद, धन्यवाद। सेवालाल महाराज की जय। बोला जगदंबे महाराज की जय। संत तपस्वी राम महाराज की जय। गोपाल कृष्ण भगवान की जय। रघुपति राजा रामचंद्र भगवान की जय। सेवा भायातून पेलो नमन छे, रे हरी भजन छे रे। वा, वा। सेवा भायातून पेलो नमन छे, रे भजन रे। आई बाळातून पेलो नमन छे, रे भजन। काई के भजन? हा। सेवा भायातून पेलो नमन छे, जेरे पच हरी भजन छे। वाह। राम रायातून पेलो नमन छे, जेरे पच हरी भजन रे। भायातून पेलो नमन छे, जेरे पच हरी भजन। जन्म लीधो तू भीमारे घोर। वाह। धर्मणी मातर उदर मा। सेवा भायातून पेलो नमन छे, जेरे पच हरी भजन रे। भायातून पेलो नमन छे, जेरे पच हरी भजन। जन्म रे समाजे माई। भीमा धर्मणी री पुनई है। बोल, बोल। भजन छे, जेरे पच हरी भजन रे। भायातून पेलो नमन छे, जेरे पच हरी भजन। हीरा। तारे नामेरो वाजा वजावतो रे बाजा रे बाजो तारा। भाया तोन पेलो नमन जो रे बाजा रे बाजो। आकाशेर माई चांदा सूर्या प्रकार देरेच। वाह। जसे प्रमाण समाजेर माई सेवा भाया। हाव। सेवा लाल। हा। सेवा मुझे जगेर सेवा करेवाळो। वाह, एकच लाल छ प्रार्थनीरो मोल, वाह। असो आहे। हा। करताणीन ए समाजेन, हा, भाटार नगारा, पानेर थाळी, कांकरीरो झांज। वाह। ये निर्जीव वस्तुनो वाजान निर्माण करताणीन मेलगो भजन गागो। हा। मारो समाज एक स्टेज पर बेसिये, हा, एक जुटीती वागिये। हा। हा, हनु करताणी नेमेती रिये करताणी ए भजन कीर्तनेरो हमुन एक दिशा वतायो, दिशा वतायो। हक मार्याचा हकच। मारे। माता पितान करू रे नमनो। दिने जलम दुनिया देखेन रे। माता पितान करू रे नमनो। दिने जलम दुनिया देखेन रे। बापेन करू रे नमनो। दिने जलम दुनिया देखेन। ओ, याडी बापेन करू रे नमनो। दिने जलम दुनिया देखेन रे। बापेन करू रे नमनो। दिने जलम दुनिया देखेन। ओ, नौ मीना पेटे मा वसोई। नौ नाडीरो दूध पराई। बोल, बोल। उपकार कोनी फिटलो। बापेन करू रे नमनो। दिने जलम दुनिया देखेन। याडी बापेन करू रे नमन। हा, दिने जलम दुनिया देखे। दुनिया देखेन, वाह। कोनी काय? हा। याडी बापच न रेवय। कत्ती दुनिया नमू शारदा, दुसरा गौरी गणेश, वाह। तीसरा नमू माता पिता, हा। चौथा गुरु का उपदेश कच। वाह, वाह। धन्यवाद, धन्यवाद। हरि भक्त परायण हमारो गोपाल महाराज भजनकारी रेवाळो वगदल तांडा इंदूर तर्फेती 21 रुपया दिने, धन्यवाद। हा। ओरो साथो साथ हमारो गुडीरो पुजारी लक्ष्मण महाराज रेवाळो नागधरा। हालो, हालो। वगदलकुंटा तांडा इंदूर तर्फेती, हालो, 21 रुपया देणी गया, धन्यवाद, धन्यवाद। करताणी याडी बापेन करू रे नमनो। दिने जलम दुनिया देखेन रे। याडी बापेन करू रे नमनो। दिने जलम दुनिया देखेन। धन्यवाद। हमोन प्रेम देवाळो हमारो श्यामा महाराज, हाँ। रेवाळो मुक्तापुर आणि गुनीबाई, हमारे श्यामा महाराज ये धर्मपत्नी, ये दोई समेती 51 51 101 रुपया दिने। धन्यवाद, धन्यवाद। जगदंबा देवी सेवा भार आशीर्वाद करताणी। याडी बापेन करू रे नमनो। दिने जलम दुनिया देखेन रे। याडी बापेन करू रे नमनो। दिने जलम दुनिया देखेन। नाडी नाडीन तेल लगोई। अमरूदेरो पाना पराई। हा, हा, हा। माता पितान करू रे नमनो। दिने जलम दुनिया देखेन रे। याडी बापेन करू रे नमनो। दिने जलम दुनिया देखेन। आवडा भलो उपकार जरी विये, हा, तो माता पितार छ। हा, हा। मार एकलेर कोनी, सेरज। सेरज, सेरज। कोनी का? हा। याडी बाप आपणून जन्म देणे करतानी तमाम अवतार, त्रिमूर्ती आपणून देखेन मळी छ, देखेनच मळी। येनो उपकार कनाई फिट्याळो छेनी, फिट्याळो छे। ई उपकार घणो मोटो छ। हा। करतानी आपण दुनिया देखे सारू मळी, देखे सारू छ। मळी। हा, ये ठिकाणे हमारे बापूर बेटा संग्राम जाधव, मारोणी बाई, दोई समेत 51 51 रुपया दिने, धन्यवाद, धन्यवाद। ये बापू अंदर मनोकामना पूर्ण करी करतानी हमारे चार सेवालाल भगवान की जय। बालकृष्ण भगवान की जय। राम कृष्ण गोविंद गोपाल बोलो। हरि नाम हरि नाम बोलो। राम कृष्ण गोविंद गोपाल बोलो। हरि नाम हरि नाम बोलो। राम नाम ती भिया काई काई वच। चाल, चाल। मलखान मलखापणो रे कळच। हा, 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 हा। ओरे नामेरो कोई लाला रे पीरो, हरि नाम ती तमारो धोला। राम कृष्ण गोविंद गोपाल बोलो, हरि नाम ती तमारो। हमारो महाराज के दिनो। हा। मनक्यान मनक्यापणो कळच कचू। वाह। राम नामे ती काई काई वच। हा वा। मनक्यान मनक्यापणो कळच। कळच, कळच। भाटा पाणीर माई तरन चले गे कच। हा। आपण ये संसारे माई तरन जाय सारू भगवाने नामेर गरज छ, गरज। जय राम कृष्ण गोविंद गोपाल बोलो, हरि नाम ती तमारो धोला। राम कृष्ण गोविंद गोपाल बोलो, हरि नाम ती तमारो धोला। राम नाम ती रे काई काई वच। चाल, चाल। रे जेरे रो अमृत वच। हा, हा, हा। ओरे नामेरो कोई लाला रे पीरो, हरि नाम ती तमारो धोला। राम कृष्ण गोविंद गोपाल बोलो, हरि नाम ती तमारो धोला। राम नाम ती भिया काई काई वच। अन पाणी रे माई वाजी भाटा तरच। बोल, बोल। हरि नामेन हुरा देवा सारो, हरि नाम ती तमारो धोला। राम कृष्ण गोविंद गोपाल बोलो, हरि नाम ती तमारो मोहन। हा। कपडा बार जर डाग लागो तो केती जावच? निरमा चावच, निरमा। पछी मायरो निरमा, मायरो डाग धोये सारू काई चावच? हरि नाम चावच। भगवाने नामेर गरज छ आज। हा। कोनी का? हा। एक नाम तारी सब दुकानदारी। नामे ती दुनिया तरन जारी। एकच नाम तारी। वाह। आज बापूर एकच नामे सारू। हा। तम हम से आताणी आता उपस्थित वेगे छा। वेगे, वेगे। करताणी वन कच एक नाम तारी सब दुकानदारी। नामे ती दुनिया तरन जारी। नामेर गरज छ, गरज। छे, छे। नामे शिवाय सद्बुद्धी मळेवाळ छेनी। हा। नामे शिवाय सतविचार मळेवाळो छेनी। छेनी। नामे शिवाय जीवनेरो हित वेवाळो छेनी। वेवाळो छे। छेनी। नामे शिवाय जीवनेरो उद्धार वेवाळो छेनी। उद्धार। कारण आज जीवनेर माई नामेर गरज छ, गरज। छे। भगवाने नामेर आज घणो गरज छ। हा। जेरेर अमृत वेगे, हा। भाटा पाणीर माई तरन चले गे, साधू संत केन चले गे छ। हा। आपण सुद्धा ये संसारे माई तरन जाय सारू। हा। श्रद्धा चावच, वा। भाव चावच। हा। कोनी का? हा बा। जना देव धाटो आवच, धाटो छ। आवे। धाटो आवच, धाटो। आवे। भगवानेर नामे सवाई। हा। काई जीवनेरो काई चालेवाळो छेनी। छेनी, छेनी। तम हम जर चाल रे विया, वा, ओरे। नामे ती चाले छा, नामे ती चाले। हा। करताणी महाराज हमारो पंडू राजार पुण्यतिथीरो कार्य लगाडोच। हा। करताणी। हा। पछ भीष्म तिन्ही लियायोच। लिया। जना अंबा के लाग। काई करन? म कलागो शालू राजेती। हा। वोन पति स्वीकार कर मेली छू कलागो। वा, वा, वा। हा? हा। मन हनु जम्याळो छेनी करताणी के लागे। हा। कोनी के? हा। जना मन मालूम छेनी कलागो हनु करताणी। हा। ई लाय, पछी भीष्म। हा। तिन्ही लियायोच। ल्यान। जना हनु केरीस वन। हा। मन कलागो होटो मेलेर गरज छेनी कलागो। हा। न तो तोतीज वाया करलू छू म। हा। तूज वाया कर लखना। हा। पछी भीष्माचारी कोणी ब्रह्मचारी येतो मग वाया करेवाळो छेनी, करेवाळो छे। छे। धन्यवाद। हमारे भजने पर गोपाल सुनीता नागधर इंदूर तर्फेती 101 रुपया दिने, धन्यवाद। हमारो नारायण सार जाधव रेवाळो करसगुत्ती पांडुरंग तांडा इंदूर तर्फेती 101 रुपया दिने हमारे भजने पर, धन्यवाद, धन्यवाद। करन अंबिकान होटो मेलियार गरज, होटो मेलियाऊच के लागो जना। हा। होटो मेलेर छेनी। हा। तोती वाया करलू छू म के लाग। वाह। म तो कलागो ब्रह्मचारीरो वचन ले मेलो छू। हा। वाया करेवाळो छेनी, वाया करेवाळो छे। छे। जना। हा। पछ वोच टेमेन किती वु। काई करन? तार मरण कलागो। तार मरणे सारू म आयो छू एक दन करताणीन। वाह। पछ वु काई बणी ती वो मा। हा। जना आंग, वो महाभारतेर माई, लढाईर माई, काई बणी ती वो। काई बणी? सुरखंडी। हा। वाह। सुरखंडी। हा। कोनी काय? हा। वो सुरखंडी बणताणी आवच भीष्माचारी सारू। वाह। जना वो अंबिका, वो शालू राजेती वाया किदे, वाया जे। किदे। आणि एवढी अंबेलिका। हा। अंबेलिका आणि अंबिका। हा। इंदूर दोईर कोणीन, ई धृतराष्ट्र आणि पांडुराजा जन्म हेगे, जन्म जे। वेगे। वेगे जन्म। वेगे। वीरेशन रेणुका ए बापूर पोत इंदूर तर्फेती 101 रुपया दिने, धन्यवाद, धन्यवाद। हा, चालू कार्यक्रम सुरुवात, सुरुवातच। पंडू राजा। हा। आणि धृतराष्ट्र। हा। विदुर येशे जन्म हेगे, जन्म जे। वेगे। जन्म हेगे दनेती दन, हा। मोठे हेगे। वाह। जना राजगादी केन दिया करताणीन। हा। नगरीवाळ लोक से विचार करे, विचार जे। किदे। नगरीवाळ विचे केरे छ रे, राजगादी केन देणो छ रे। वाळेरो केरो छ रे, राजगादी केन देणो छ रे। नगरीवाळेर देख केरो छ रे, राजगादी केन देणो छ रे। ओ तांडेवाळेरो भिया केरो छ रे, राजगादी केन देणो छ रे। नगरीवाळेर ई केरो छ रे, राजगादी केन देणो छ रे। ओ धृतराष्ट्र देखो भिया वेतो रे मोठो। मोठो वेतो पण नेत्रहीन वेतो। ओन घोर परो छ रे, राजगादी केन देणो छ रे। नगरीवाळेर ई केरो छ रे, राजगादी केन देणो छ रे। ओ पंडू राजा भिया वेतो रे छोटो। जानेरे माई विदुर वेतो रे मोठो। भीष्माचारी न ओ केरे छ रे, राजगादी केन देणो छ रे। नगरीवाळेर ई केरो छ रे, राजगादी केन देणो छ रे। धृतराष्ट्र मोटो। हा। पंडू राजा नानक्या। वा। विदुर को दासीरो। वा। कोनी काय? हा। ये वेर नंतर। हा। पंडू राजा धृतराष्ट्र जको नेत्रहीन मनक्या। हाव। पंडू राजा हुशार। हा। आणि विदुर जको ज्ञानेर माई सेती मोटो आचो। वा, वा, वा। ज्ञानेर माई। हाव। जना विचार किदे। काय करन? राजगादी केन दिया केलागो। हाव। मोटो मोटो छ केलागो धृतराष्ट्र। हा। ऊन देणू लागस। हाव। अजी काई काई लोक, विदुर केलागो। काय करन? मन काई के सारू चासर तो म एक दिवा ते कूचू भा केलागो। वा, वा, वा। जो मनक्या जेर जानेन जको समाळतो आयेनी। हाव। ऊ मनक्या कारभार काई करिये, राजवाडो कुण चलाय केलागो ई। हाव। हनु करताणी केलागो। हा। जना से हाव केलागो, ई वात सही छ करताणी राजगादी वो पंडू राजान दिने, पंडू राजान। दिने। डोंगरी वाळेर ई केळो छ रा ओ, राजगादी केन देणो छ रा। वाळेर ई केळो छ रा ओ, राजगादी केन देणो छ रा। पंडू राजान देख दिने राजगादी। कारभार चालो रे बडे आनंदेती। बोल, बोल। ओ, अन धन भरपूर वेरो छ रा ओ, राजगादी केन देणो छ रा। वाळेर ई केळो छ रा ओ, राजगादी केन देणो छ रा। ओहो, पंडू राजा रे देखा विचार कर रो। शिकारेन जायेरी तयारी कर रो। बोल, बोल। हातेमा बंदूक लेणो छ रा ओ, राजगादी केन देणो छ रा। वाळेर ई केळो छ रा ओ, राजगादी केन देणो छ रा। जीवनेर माई काई काई मनक्यान काई काई बी रच। हाव, रच, रच। वेगळो वेगळो विचार रच। हाव। वो पंडू राजा। हा। राजकारण देना के राज कीदो, कीदो। कीदो। थोडा वोन शिकार करेर कोणी न। हा। वोन ई थी। हा, हुस येती। हुस येतो जना। हा। शिकारेन जाय सारू कोणी न तयारी करोस, तयारी ज। कर। पंडू राजा रे विचार कर। जंगलेन जाय सारू देख रे रेन। हातेमा हतियार लेणो छ रा ओ, राजगादी केन देणो छ रा। नगरी वाळेर ई केळो छ रा ओ, राजगादी केन देणो छ रा। ओहो। हा। ओरी राणी केरी पंडू राजान। म ई आऊचू राजा तारे सोबतेमा। बोल, बोल। विचार मने माई कीदो छ रा ओ, राजगादी केन देणो छ रा। केळो छ रा ओ, राजगादी केन देणो छ रा। पंडू राजान। हा। शिकार करेर हुस येतो, शोक येतो। वा, वा, वा। शिकार करे सारू वनेन जा सारू तयारी करोस, तयारी ज। करो। केरी छ राजा केलागो। हा। म ई आऊचू तारे सोबते माई करन। हा। हनु केरी छ, जना राजा हतियार लेताणीन, हा। वनेन शिकारेन जारो, शिकारेन। जारो। शिकारेन जारो जना, हा। राणी केरी छ, हा। मन बी लेजो केलागो तार सोबतेम कना। हा। भळन वनेन जारे छ, वनेन जारे। हा, धन्यवाद, धन्यवाद। अतेती मारो कार्यक्रम आयो, अतेती मारो भजन थामूचू। आजी कोई बोलियाळ बोलिये। सेवालाल महाराज की जय। जगदंबे मातोश्री की जय। हमारो आंगेर टांडेर महाराज हनुमान नायक महाराज दसे गोळा आज 1 मिनिट स्टेज पर आणो, दसे सन्मान करेच। फर्स्ट।